अब भात ला छोड़ के भागे नहीं सके बपरा। त तुमन अइसे मत सोचना कि एमन हमर एड़हन बइठ के हमीच मन कथा कहत हन, त एमन घर में जात होही तहन कथा कहत होही कहिके। हैं? एकर दिनेश भैया हे धरमपुरा वाला, अइसे मत सोचना, दिनेश भैया धरमपुरा वाला घर में जाथे, तहन घर में घलो अपन घर मिसेस ला श्रीमती सुनात होही कहिके। ए हा इही डहर सुनाथे, अउ घर में जाथे नहीं, तहन इकर घर भौजी एला सुनाथे। काबर? एकर ह पथरा हे, अउ ओकर ह मुहखरा हे। त मुहखरा सन पथरा सक डारही वो। हैं? त अइसे कापी ल खोलते रबे, घर के घर वाली अच्छी। त यहू मन कम नहीं हे। या घर में जाही, अउ एतिक लिफाफा लेके पत्नी के हाथ में से दे दिही। त सट ले बहू खुश। आपके लिए चाय बनाऊं क्या जी? अइसे कहत हे। अइसने पार्वती भगवान शंकर ला कहिथे, ए जी, भगवान शंकर कथे मैं खाते समय नहीं गोठियाऊं। पार्वती रिसा के मुंह ल फुलो दिस, मुंह ल दूसरा डहर कर दिस अइसे। अब भगवान शंकर के पहला पुरसना उरक गे, अब दूसरइया मांगना हे, त वो तो नहीं गोठियाऊं कहे, गोठियाए कइसे? पार्वती ल इशारा करे, तब पार्वती दूसरा डहर मुंह करे अइसे। ए डहर इशारा करे, दूसरा डहर इशारा करे अइसे। आखिरी में भगवान शंकर अइसे हाथ ला चोइस, खास ले अउ चल दिस फट ले। अउ फेर उहां जाके बइठ गे अइसे रिसे रिस में। अउ पति पत्नी के झगड़ा, कुकुर झगड़ा ताय, हे नहीं? टिहाड़ी कस ठेसरा, एक कन झगड़ी तर कालीच बर, एकेच कन बिहने कन झगड़ा होय रही, अउ सांझ किन के होत ले नहीं, पति देवता लान के एकदम हे, ए ले जी तोर बर दबेली लाहूं कही, आई, मोर बर दबेली, या। अउ सुबह कन तो अइसे झगड़ा होही, जनमन एक दूसरा के चेहरा नहीं देखी। अइसने भगवान शंकर बढ़िया जाके बइठ गे, अउ एती ल माता पार्वती भगवान शंकर ल फेर देखिस, ओकर मन तो लगे रहय, नारद ह मुड़ी के माला बताय तेमे, अब भगवान शिव जी कर गिस, अब भगवान शंकर के पांव ल परिस अउ गोड़ ल देखथे, अउ गोड़ ल देखिस, अउ गोड़ ल देखत, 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 देखत ओकर मुंह ल देखिस। त ए नियम हे भाई हो, जब भी कोनो ल देखना हे नहीं, त पहिली गोड़ ल देख, तेकर बाद मुंह ल देख। ददाई, कइसे बाबा? आघू के सियान मन ह लड़की खोजे ल जाय नहीं, त गोड़ ल देख के जान डरे। कइसे योगेश भाई? ए लड़की कतिक कमेलिन हे कहिके। आजकल के सियान मन घलो जान डरथे, लड़की के चेहरा ल देख के, के किलो पाउडर अउ के किलो क्रीम लागही कहिके। अइसने माता पार्वती गोड़ ल देखत देखत मुड़ी ल देखिस। मुड़ी ल देखिस त ओकर मुड़ी में एक झन माई लोगन बइठे रहय। कहाँ? तोर जटा म बिराजे महादेव गंगा के धारा, तोर जटा म बिराजे महादेव गंगा के धारा। जप हर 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 भोला गुरु महादेव, जप हर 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 भोला गुरु महादेव। बोल शंकर भगवान की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन गुरुदेव की, अउ अपन अपन समझ जाय करो, घेरी बेरी थोड़ी कहूँ, ही छूट जाय। फट ले पार्वती कथे, ऊपर में देखिस माई लोगन ला, दिमाग खराब होगे, कथे, "ए आ, ते कोन आस?" तब वो ऊपर वाली कहे, "रिश्ते में तो हम तुम्हारी बहन लगते हैं, नाम है, नाम है शहंशाहों का शहंशाह, नाम है गंगा।" गंगा कहाँ से निकलती है? ले देखत हस, हमर घर के बखरी डहन ले कहत। मैं तुम्हर गांव गंगा ल नहीं कहत हंव। नाम है गंगा, अउ काम है गंदा। नाम है सबरी, आदत के भारी लबरी। नाम है शांति, सुत के उठी तहन क्रांति। नाम है सीता, घर वाला करे फदीता। हमर भाई मन घलो कम नहीं है। नाम है हरी अउ तरिया म खेले रोज गरी। नाम है दीनदयाल, कुकरी बोकरा करे हलाल। अइसन वाले नाम के नहीं कहत मैं, गंगा। नाम है गंगा। त कथे, ते कोन हरस? ना है, नाम किहिस कि ते कोन हस? त रिश्ते में तो हम तुम्हारी बहन लगते हैं, नाम है गंगा। पार्वती कथे, जान ना पहचान, आ गई मेहमान। कते डहर ले बहिनी बन गे ते कथे। त गंगा कथे, तुम्हारी भी प्रादुर्भाव हिमालय से हुई है बहन जी। तहू हिमालय में पैदा होहस, अउ महू हिमालय में पैदा हों। तेकर सेती हमन दोनों झन बहिनी हो गेन कथे। त हमन बहिनी आन, त ते मोर पति देवता के मुड़ी में चढ़ जाबे या का है? अउ सही बात हे, जे दीदी आते भार चढ़ गे, त उतरने वाला नहीं हे। त मुड़ी में चढ़बे, त गंगा कथे, "आई, हम जब ले आहन, तब ले हमला मुड़ीच में स्थान मिले, हम जब ले आहन, तब ले मुड़ीच में चढ़े हन," कथे। पार्वती कथे, "अइसे का कर डरे ते या, तेकर तोर मुड़ी में बइठारे हे?" अइसे का कर डरेस, तेकर तोला मुड़ी म बइठारे हे? अई, हम पृथ्वी लोक के मनखे मन ला तारथन, इहाँ पापी रहय या धर्मी रहय, चोरहा रहय, ढोरहा रहय, कोनो आदमी रहय, हम सबो झन ला तार देथन, तेकर सेती हमला मुड़ी म बइठारे हे कथे या। एकरे सेती तोला अभिमान हे गंगा, हैं? जा, महूं एक अइसे गंगा पैदा करहूं गंगा, ते तो सिर्फ पृथ्वी लोक के मनखे मन ला तारथस, लेकिन जेन गंगा मैं पैदा करहूं, वो गंगा ये सकल लोक के आदमी मन ला, जीव मन ला तारही। अउ एला मानस में गोसाई जी लिखिस का, पति इहा हेतु अधिक अनुमानी, बोली बिहसी उमा पिया बानी। कथा जो सकल लोक हितकारी, पूछन चाह सैल कुमारी। मैं अइसे कथा पैदा करहूं गंगा, जेन सकल लोक के हित करही। ते तो पृथ्वी लोक के मनखे ल तारथस। उस गंगा में डूबोगे तो मर जाओगे, उस गंगा में डूबोगे तो मर जाओगे, और इस गंगा में डूबोगे तो तर जाओगे। कौन से गंगा? बोले मानस गंगा। मैं मानस गंगा पैदा करहूं, जेन गंगा रची महेश निज मानस राखा, पावहीं समय उमा संग भाखा। भगवान शंकर जी हिरदय में जापता से रखे प्यारे, तेन गंगा ल माता पार्वती अवतरण करना चाहिस। अउ ये रामायण हा पार्वती पूछिस, तब भगवान शंकर हा किहिस। अइसे पूछे के प्लान बनाइस अउ भगवान के भजन कीर्तन में लग गे प्यारे। एक बार के बात हे दाई हो, जइसने मैं बइठे हंव, तइसने एक झन साधु महाराज पर, मैं साधु भी नहीं कहत हंव, ना मैं बनना भी नहीं चाहत। मोर असन एक झन प्रवचन करत रहय, सब मनखे ल प्रवचन करत रहय, अउ वो प्रवचन करत कइसे रहय? बोली राजा रामचंद्र की। फेर मोला ये समझ नहीं आय, मोर मयारू भइया भाई दीदी हो, आप जम्मो झन मन अइसे बइठे हो, जनो मन कोई तो इहाँ तुमन ला इहाँ दू तीन तमाचा देके बइठार दे। ये दिसने मुस्कुरात रहव दाई दीदी हो। मुस्कुराते हुए लोग स्मार्ट लगते हैं और मुस्कुराने वालों को ब्यूटी पार्लर जाने की जरूरत नहीं है। किसी कवि ने बढ़िया कहा है क्या? व्यस्त रबे मस्त रबे तबे तो स्वस्थ रबे, व्यस्त रबे मस्त रबे तबे तो स्वस्थ, नहीं ते व्यस्त पस्त रबे, व्यस्त रबे मस्त रबे तबे तो स्वस्थ। अब एक कन्हारपुरी वाला व्यस्त रहे ल कहाथे कि जइसे बगल वाली कोचक के नहीं रहना अइसे, तो लुगड़ा कति के बहिनी कहिके। नी घर में जाबे तहन भाटो गाना गही, मोला निक लागे का वो। व्यस्त रहो कथा में, हाँसे के पारी आगे त हाँस अउ रोए के पारी आगे ता रो। अब्बड़ खलखला के हाँसबे नहीं भइया दीदी हो, त दुख आथे टार। ये गुमक मन ला दुख देबे ते मन खलखला के हाँसथे कि दूरिहा भाग जथे दुख हा। अब ते दाढ़ी ल अइसे धर के बइठे रबे। हमें तुमसे दार नाना। तै जतका झन दुख हे, वो बड़े झन बन जाही। काबर दुनिया में जतका झन पैदा होवन प्यारे, ते मन रोवत पैदा होवन। कइसे भइया? कइसे दाई? नहीं ते एको झन हाथ उठा कहि देव, टार गा, हमर गांव के मन तो खलखला के हाँसत हाँसत पैदा होथे। आगू नर्स बाई मन अइसे उल्टा धर के हला के रोवाय लइका ला। आजकल मितानी दीदी मन चालू कर दे अइसे लइका ला उल्टा हलाय के दीदी। अउ नइच रोय ना भइया दीदी हो, तेला हमन छट्ठी के दिन रामायण पढ़े जाथन नहीं, त लइका चिमक कइसे टेपरा मार के रोवाथन, फेर रोवाथन। क्योंकि दुनिया में रोते पैदा होना सौभाग्य की बात है प्यारे, और जिंदगी को रो के बिताना दुर्भाग्य की बात है। अउ सोच के देखो न भइया दीदी हो, हमन एकेच कन मुस्कुराथन, ते हमर फोटो कइसे मस्त चुक ले दिखथे, दिखथे नहीं? आजकल हमर जवान जवान भाई बहिनी मन अइसे सेल्फी लेथे अइसे, अउ ये बिरोनी रहत अइसे ऊपर में टांग देथे। एक दिन महूं कोशिश करे रहेंव, मोरो बिरोनी टंगाही का कि फिर नी टंगे। अच्छा भांवर ह परत रही, अउ ये पल्लोखिया कैमरा वाला मन ह, नहीं मैं तुमन ला नहीं कहत हंव, अउ तुहू मन ला कहा समझ जा, है नहीं? ये पल्लोखिया कैमरा वाला मन ही, अउ रेडी प्लीज एक पोज कथे। आधा तेकरे सेती पति पत्नी नहीं पटे, तुंहर नाव लेके। महाराज अब 12 बजे भांवर किंदरे ल कहे हे, ते 3:30 बजे किंजरही त पथरा ल पटही जी। कोनो कोनो मन आ कथे, देख तो गा, हमर घर बेटा अउ बहू गुण ल मिला। मैं कथों, बेटा बहू गुण ल आगी लगा, सास अउ बहू गुण ल मिला, जिंदगी बने चलही। टेंशन निकली तेरे दाई, है नी? अउ कभू कभू शासन के योजना हमर मन बर जीवलेवा हो जाथे भाई। कई ठन योजना हे, अभी 2 रुपया 1 रुपया किलो में चावल देथे, बने मन पैसा का बचाही कहिके, त सबो धबे चाउर ला बेच देथे ओढ़ा। बिहने बिहने राम राम, सांझ होई तहन 250 ग्राम। हैं? सही नहीं? त अउ 2 साल पहिली अउ बने सुरता करो, एक ठन अउ योजना रिहिस का? जब ले जियो चलाए हे, लइका मन बउराए हे। जब ले जियो चलाए हे, लइका मन बउराए हे। सबो विषय के पेपर बिगड़ गे, सबो विषय के पेपर बिगड़ गे, अंडा अंडा पाए हे। त मैं छोटे छोटे लइका मन ला नहीं कहत हूँ, वो बड़े बड़े ढमढेरवी ढमढेर मन ला कहत हूँ। सड़क में सेल्फी, होटल में सेल्फी, मोटर में सेल्फी, झपाक मार जाबे गाड़ी में। वो दिन उसे जयस्तंभ चौक वाले हमर रामायण में जात रहा, रामाभाठा, त दू झन नोनी मन स्कूटी में रहा, अउ एक झन सेल्फी लेत रहा, अइसे आगू में बइला ही झपाक मारी जाबे। मैं निवेदन करूं मोर भाई बहन, तहू मन ला निवेदन करत भाई, 40 में चलोगे तो बार बार मिलेंगे, ठीक है, 40 में चलोगे तो बार बार मिलेंगे, और 80 से ऊपर चलोगे तो हरिद्वार मिलेंगे। गाड़ी मिले, अइसे आए बाएं चलाथे, एमन पूछथे, एमन कहाँ जात हे? एमन ऊपर डहर जात हे, झपाए बर, है नहीं, हम कहाँ जात हे? अउ कभू कभू नहीं, आजकल मोबाइल धरिस, मंगनी झंगनी कहीं नहीं होय ना, कुछ नहीं होय, ये मोबाइल हाथ में आई तहाने, ए जी, ओ जी, लो जी, सुनो जी। 6 महीना होही तहान ढमढेरवा गतर के जी। नवा नवा ग्राहक ले मिट्ठू सही पड़ही, अउ 6 महीना बाद घर वाला पीठ ले ठठाक कथे, "आप तो एकदम भोकवा छो गुड्डू के चाचा," अइसे। अब वो गुड्डू के चाचा मुस्कुराथे, जनो मनो अवार्ड मिल गे ना दीदी। नवा ग्राहक ले जी, पुराना होही तहान गुड्डू के चाचा, अउ ज्यादा पुराना होगे नहीं, कहाँ मर गए तेरे कहीं भोकवा गतर के। अउ मंगनी होय नहीं रहा है, अइसे देख के गोठियाहूं जी, तोर चाचा ससुर हे, तोर काकी सास हे, तोर चाचा ससुर हे। कोन जन गोठियात गोठियात कते कर गोठ बिगड़ जथे, सपूरन बिहाव नहीं होन पाय, अउ रिश्ता हा टूट जथे। आज हमर समाज के सबसे बड़े विडंबना हे भैया दीदी हो, कई झन हमर जवान बहिनी मन के तलाक होगे। कइसे भैया? कई झन बेटी बेटा मन के बिहाव होत होत रिश्ता हा, रिश्ता हा टूट जथे। हमर माँ बाप कतका सपना संजोथे, मोर बेटी बेटा ल पढ़ा लिखा गुणवान बनाहूं, धनवान बनाहूं, हाड़ में हरदी लगा दूं, 4 बजे चौंड़ ल टीक लूहूं, नाती नतरा खिला लूहूं, सपना संजोथे। नानचुन हमर मन के गलती कारण हमर दाई ददा मन के सिर हा झुक जथे, हमर माँ बाप ला पछताना पड़थे। मैं निवेदन करों मोर भैया दीदी हो, ये मोबाइल के सदुपयोग करो, दुरुपयोग झन करो। गाड़ी मिले हे प्यारे, एकर सदुपयोग कर, गाड़ी च मिले कि काय पाए झन चला। आप ला मालूम होही, एक पिछले साल कोरोना के पहिली हमर गांव तीर में एक ठन ढाबरडीह गांव, जिहां एक जवान भाई बहिनी मन के बिहाव होय रहिन हे। आज रात किन ओकर टिकान होतिस, काली वो लड़का के छोटे बहिनी के चौथिया गिस, लड़का कूलर में पानी डालत रहिस हे, कूलर में चिपक गे। का गलती रहिस वो बहिनी के? एक दिन बिहाव घलो नहीं होय, 24 घंटा होय बता। अभी हाल में ताजा ताजा 8-10 दिन पहिली हमर गांव तीर में एक ठन गांव हे, एक झन भाई के सगाई होय रहिस हे, अपन बरतिया जाय बर गाड़ी लगाय ला रहिस भाई, एक झन गाड़ी वाला आन के ठोंक रहिस, बेचारा वही कर बीत गे। का गलती रहिस ओकर? भाई हो, बहिनी हो, मैं मोर भाई बहिनी से निवेदन करों, भाई तुमन गाड़ी चलाथो आए बाएं, ते त मर जाबे, तोर जिंदगी ल बना डरबे। सोच वो माँ कइसे रहत होही जेकर जवान बेटा दुनिया छोड़ के चल देथे। सोच वो पत्नी कइसे रहत होही जेन पत्नी के पति जवानी में खतम हो जथे। सोच वो लइका कइसे जिंदगी जियत होही जेकर बाप नी रहय। भरे जवानी में लइका बाप बर तरसथे, बाप के प्रेम बर तरसथे। मैं निवेदन करों मोर भाई बहिनी हो, गाड़ी मिले हे, जतका उपकरण मिले हे, एकर से आप बिल्कुल बहुत सावधानी चलो। मोबाइल के सदुपयोग करो, दुरुपयोग झन करो। गाड़ी मिले हे, बने चला, आवागमन में चला, दुर्घटना से देर भली। ये जेन लाइन हे, यहू खतरा हे हमर मन बर। आदमी मन मोबाइल में